समस्त को मोर ए चैनल को स्वागत करुछि। आज वीडियो रे तू मानकर षष्ठ श्रेणी नुआ साहित्य बहिर पाठ 1 जन्मभूमि ए कविताटीर प्रश्नोत्तर गुडी को आलोचना करिवा। आसो आमे कविता ऊपर संक्षिप्त आलोचना करिवा। क निम्नलिखित प्रश्न गुडिकर ठीक उत्तर पाखरे तारा चिन्ह दियो। 1 नंबर मुंड शब्द पई कविता रे केउ शब्द व्यवहार करा जाईछि। ऑप्शन गुडी होछि चरण, कोळ, मस्तक, कंठ। तो मुंड शब्द पई कविताटी रे मस्तक कोन हिछि शब्द व्यवहार करा जाईछि। तो एपटी एई बॉक्स रे कोन करबो ना तारा चिन्ह देबो, काहे कि ना कहिछि ठीक उत्तर पाखरे तारा चिन्ह देबो। तो हमें तारा चिन्ह देले। तापर देखो 2 नंबर जन्मभूमि कविता रे मुख्यतः हिमालय वर्णना करा जायछि, वीर रमणी को कथा करा जायछि, भारत मातार जसगान करा जायछि, महासागर विषय रे धारणा दिया जायछि। तो एई कविता रे पिला माने मन रखिबो भारत मातार जसगान करा जायछि। तो एठी स्टार चिन्ह देबो। तापर ख उक्त उत्तर गुडी को काहे की बाछिलो ताहार कारण तुमे संग मानक सह आलोचना कर। तो ए जो उत्तर गुडी को हम सब बाछिले तार कारण कोन आमे आलोचना करिवा। पिला माने आमे जो प्रथमे मस्तक बाछिथिले तो मस्तक पई कारण हेउछि कविता रे धाडी अछि मस्तक रे हिमालय पर्वत बर। साधारण भाषा रे आमे जाहाकू मुंड कहू साहित्यिक भाषा रे बा शुद्ध ओडिया रे ताहाकू मस्तक बोली कुआ जाय। एठारे हिमालय भारत मातार मुंड ऊपर एक मुकुट सदृश थिबारु एही शब्द व्यवहार करा जायछि। द्वितीय उत्तर बाछिथिले भारत मातार जसगान करा जायछि। तार कारण जदियो कविता रे हिमालय, महासागर एवं वीर रमणी को कथा अलग अलग भाबे कुआ जायछि, किंतु ए सब कहिबार मुख्य उद्देश्य होछि भारत मातार गौरव बा जसगान करिबा। हिमालय तांकर मुकुट, सागर तांकर चरण सेवक एवं वीर पुरुष नारी माने तांकर सुसंतान। एही सब को मिसाई देखिले जणा जाय जे संपूर्ण कविताटी भारत मातार महिमा वर्णना करुछि बा जसगान करुछि। मिलिमिशि जोड़िबा कवितार केतेक शब्द और तार भावार्थ निम्न रे रखा जायछि बा लेखा जायछि। दरे आलोचना करी प्रत्येक शब्द सह खाप खुआउथिया भावार्थ को गार टाणी जोड़। तुमे अभिधान इंटरनेट बा निज शिक्षकंकर सहायता नै पारे। तो एरो उत्तर आमे जोड़िया देख शब्द आ ताहार भावार्थ आमे कोन करबा ना शब्द सहित भावार्थ को जोड़िबा। बुझि पाले पिला माने। तो देखो प्रथम देछि देखो कोन ना हिमालय। तो पिला माने हिमालय सहित भावार्थ कोन रहउछि ना नंबर रहइबो। एठी देखो तृतीय पांडव, भारतर दीर्घतम नदी, पवित्र नदी। एठी रहइबो पिला माने एहार उत्तर हे जिवो हिमालय रो जोड़ी देबो कि ना नंबर 10 भारतर उत्तर सीमा रे व्यापी रहिथिबा पर्वतमाला। बुझि पारलो। तापरे ब्रह्मपुत्र 2 रे ब्रह्मपुत्र अछि। तो ब्रह्मपुत्र पई जोड़िबो पिला माने 8 कोन ना मुख्यतः अरुणाचल प्रदेश ओ आसाम देई बहि जाउथिबा नदी जहा कि शेष रे बंगोपसागर रे पड़िछि। तापरे पिला माने कोन तापर देखो द्रोण अछि। ब्रह्मपुत्र सहित जोड़िले तापरे द्रोण सहित कौन जोड़िए पिला माने ना नंबर 7 कौरव और पांडवों को गुरु। तापर सीता। तो सीता पिला माने निहाती भाବରେ तुम माने जानिथिबो जनक राजा को दुहिता प्रभु श्री राम को धर्म पत्नी। तापर पिला माने गंगा। तो गंगा सहित का जोड़िबा गंगा भी तुम माने जानिथिबो भारतर दीर्घतम पवित्र नदी। तापर पिला माने चैतन्य। तो चैतन्य को सहित कौन जोड़िबो ना ऑप्शन 4 जे कि गौड़ीय वैष्णव मतवादर प्रचारक और प्रसारक। तापर 7 रे आसला पद्मिनी। तो पद्मिनी की होचंती ना पद्मिनी होचंती 5 सहित जोड़िबो जे कि मेवार रो रानी और वीर रमणी। तापर 8 रे रहले कि ना अर्जुन। तो अर्जुन सहित पिला माने नंबर 1 से होचंती तृतीय पांडव के अर्जुन। तापरे भीष्म होचंती कि नंबर 3 जे कि गंगा को पुत्र कौरव और पांडव मानक पितामह।
तापरे नंबर 10 किए वाल्मीकि वाल्मीकि होउचंती तू माने जानिथिबो संस्कृत रामायणर रचयिता। तो एई भली भाबरे एई गुडको सब पिला माने भलो भाबे मन रखिबोडा सब साधारण कथा तू मानकर परीक्षा रे प्राय आसीबो क्वेश्चन शॉर्ट क्वेश्चन हैला। तापरे आगु को जिबा पद्यांश को आलोचना कर निम्नलिखित पद्यांश को मन देई पढ़ एवं यार भावार्थ को सांग मानक सह आलोचना करी तार सारांश को लेख। तुहिमा जन्मभूमि पवित्र भारत भूमि तोहरी संतान आमे अटु सरबे तोर श्री चरण सेवा पाई मन प्राण देबा गाइबा तोहर नाम आनंद रबे तो आनंदे होइबा सुखी कांदिबा दुखरे तोर होइण दुखी। तो एहार आमे कोन करिबा ना भावार्थ बा सारांश लेखिबा एहार उत्तर करिबा। तो एठारे सार कथा लेखियो पिला माने भारत हमर माता ओ आमे सेई भारत मातार संतान तेणु आमे देश को सेवा और सम्मान करिबा उचित। एठारे कवि कहउछन्ती जे आमे देश मातांको सेवा रे निजको समर्पित करिबा उचित तांको सुखरे सुखी और दुखरे दुखी हेबा उचित। बुझी विचारी लेख क जन्मभूमि कविता को पढ़ी प्रश्न गुड़िकर उत्तर दियो। 1 नंबर कविता रे वर्णित वीरा रमणी मानक नाम लेख। तो कविता रे जो वीरा रमणी नाम अछि से गुड़ी को लेखिबा। तो से गुड़ी को हला पिला माने लेखिबो पद्मिनी सावित्री सीता एवं दुर्गावती देवी एमाने होउछन्ती कविता रे वर्णित करा जायथिबा वीरा रमणी मानकर नाम। तापरे 2 नंबर भारतर कटिरे केउ पर्वतमाला शोभा पाउछि। उत्तर भारतर कटिरे विंध्य पर्वतमाला शोभा पाउछि लिखिबो विंध्य पर्वतमाला। तापरे 3 नंबर कालिदास किए तांको रचित गोटे काव्यर नाम लेख। तो पिला माने कालिदास किए तांको काव्यर नाम लेखिबा। उत्तर कालिदास प्राचीन भारतर जने प्रसिद्ध कवि और नाट्यकार थिले। से संस्कृत साहित्यर श्रेष्ठ कवि मानक मध्यरे गण्य एवं तांकर प्रसिद्ध काव्य मधुरु गोटे काव्यर नाम हैला रघुवंशम। एई भली भाबरे उत्तर लिखिबो। 4 नंबर आम जन्मभूमिर 2 पार्श्वरे थिबा जलधिर नाम लेख। आम जन्मभूमिर 2 पार्श्वरे थिबा सागर जलधि अर्थात कोन सागर। तो लेखिबो पिला माने आम जन्मभूमिर 2 पार्श्वरे अर्थात पूर्वरे के पूर्वरे बंगोपसागर मन रखियो पिला माने पूर्वरे बंगोपसागर ओ पश्चिम रे देखिबो ओ पश्चिम रे आरब सागर शोभा पाउछि। तापरे 5 नंबर भारतर शरीर रे केउ सब नदी शोभा पाउछि। तो केउ सब नदी पिला माने हम भारत रे अछि लेखिबो गंगा जमुना गोदावरी कृष्णा ब्रह्मपुत्र आउरी मध्य लिखि परिबो सिंधु हला नर्मदा ए भली सब कोन करिवो ना आम भारतर नदी मानकर नाम लिखिबो। तापर देखो ख चैतन्य आदि महात्मा न जे पचारिले विभु नाम आनंद मने। महात्मार अर्थ महापुरुष बड़ लोक महामानव महान व्यक्ति। विभुर अर्थ ईश्वर प्रभु ठाकुर देवता। ऊपर लिखित वाक्यांश को पढ़ी उत्तर लेख। तो एठी आमे सब पढ़िले एठी किछि प्रश्न देछि तो ताहार उत्तर लेखिबा। तो प्रथमे देखो चैतन्य किए ना लिखिबो चैतन्य
ଗୌଡ଼ୀୟ ବୈଷ୍ଣବ ମତବାଦର କଣ ସେ ଥିଲେ ପ୍ରଚାରକ ଓ ପ୍ରସାରକ ହେଲା ବା ପ୍ରଚାରକ ଲେଖିଦେଲେ ଚଳିବ। ତାପରେ ସେ କଣ କରୁଥିଲେ ସେଇ ଚୈତନ୍ୟ କଣ କରୁଥିଲେ ନା ଲେଖିବ ସେ କୃଷ୍ଣଙ୍କ ନାମକୁ ସେ ଅର୍ଥାତ ଚୈତନ୍ୟ ହେଲା କୃଷ୍ଣଙ୍କ ନାମକୁ ସଂକୀର୍ତ୍ତନ କରୁଥିଲେ ଅର୍ଥାତ ଭଜୁଥିଲେ ବା ଜପୁଥିଲେ। ଆଉ କଣ କରୁଥିଲେ ସଂକୀର୍ତ୍ତନ କରୁଥିଲେ ଆଉ ପ୍ରେମ ଦୟା ଓ ସମତାର ସନ୍ଦେଶ ଦଉଥିଲେ ଆଉ ଥରେ ଲେଖି ଦଉଛି ପିଲାମାନେ କହିଦଉଛି ସେ କୃଷ୍ଣଙ୍କ ଭକ୍ତିକୁ ନାମ ସଂକୀର୍ତ୍ତନ କରୁଥିଲେ ଏବଂ ପ୍ରେମ ଦୟା ଓ ସମତାର ସନ୍ଦେଶ ଦେଉଥିଲେ। ଏଇଭଳି ଭାବରେ ଚୈତନ୍ୟଙ୍କ ବିଷୟରେ ଲେଖିଦବ। ତାପରେ ଦେଖ ତାଙ୍କୁ ମହାତ୍ମା କାହିଁକି କହିବା ସେ ଯୋଉ ଚୈତନ୍ୟଙ୍କୁ କାହିଁକି ମହାତ୍ମା କହିବା ଏହାର ଉତ୍ତର ହେବ ପିଲାମାନେ ସେ ଲୋକମାନଙ୍କୁ ଭଗବାନଙ୍କ ପ୍ରତି ଶୁଦ୍ଧ ଭକ୍ତି ଓ ପ୍ରେମର ମାର୍ଗ ଦେଖାଉଥିଲେ। ହରିନାମ ସଂକୀର୍ତ୍ତନ ମାଧ୍ୟମରେ ସେ ଲୋକମାନଙ୍କୁ ଧାର୍ମିକ ଓ ଆତ୍ମିକ ଜୀବନରେ ଆଗକୁ ନେଇଥିଲେ ଏବଂ ତାଙ୍କର ଶିକ୍ଷା ଓ ଆଦର୍ଶ ଦ୍ୱାରା ଅନେକ ଲୋକ ସଠିକ ପଥରେ ଆସିଥିଲେ। ଏହି ସମସ୍ତ ଗୁଣ ଥିବାରୁ ଚୈତନ୍ୟଙ୍କୁ ମହାତ୍ମା ବୋଲି କହିବା। ଆଗକୁ ଦେଖ ପିଲାମାନେ ମେଳ କର ଅର୍ଥାତ ମିଳେଇବା ବା ମିଶେଇବା ବା ଯୋଗ କରିବା। କ ସ୍ତମ୍ଭର କବିତାଂଶ ସହିତ ଖ ସ୍ତମ୍ଭର ଭାବାର୍ଥକୁ ସଂଯୋଗ କର। କ ସ୍ତମ୍ଭ ଆଉ ଖ ସ୍ତମ୍ଭ। ଏକରେ ଜନ୍ମିଲେ ତୋ କୋଳରେ କେତେ ସୁରବୀର ନରେ। ତ ଏହାର କାହା ସହିତ ଯୋଡିବା ପିଲାମାନେ ନା ଏଟାକୁ ଯୋଡିବା କାହା ସହିତ ନା ଦୁଇ ଭାରତ ମାତାର କୋଳରେ ଅନେକ ସୁର ବୀର ଓ ମହାମାନବ ଜନ୍ମ ନେଇଛନ୍ତି। ତ ଏହାର ଭାବାର୍ଥ ହଉଛି ଏଇଟା। ତାପରେ 2 ନମ୍ବର ତୋ ଆନନ୍ଦେ ହୋଇବା ସୁଖୀ କାନ୍ଦିବା ଦୁଃଖରେ ତୋର ହୋଇଣ ଦୁଃଖୀ। ତ 2 ନମ୍ବର ଉତ୍ତର ହେଇଯିବ ଏଇଟା। ଆମେ ଜନ୍ମଭୂମିର ଉନ୍ନତି ବା ପ୍ରଗତିରେ ସୁଖ ଅନୁଭବ କରିବା ଓ ଅବନତିରେ ଦୁଃଖୀ ହେବା। ତାପରେ 3 ନମ୍ବର ସମସ୍ତେ ତୋର ଦୁହିତା ପଦ୍ମିନୀ ସାବିତ୍ରୀ ସୀତା। ତ ଏହାର ଉତ୍ତର ହେଇଯିବ ଏକରେ ପଦ୍ମିନୀ ସାବିତ୍ରୀ ସୀତା ପ୍ରଭୃତି ସମସ୍ତ ବୀର ରମଣୀ ଭାରତ ମାତାର ଦୁହିତା ଅଟନ୍ତି। ଏଇଭଳି ଭାବରେ ମିଳନ କରିଦେବ। ଅନୁମାନ ଓ କଳ୍ପନାରୁ ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ସହିତ ଆଲୋଚନା କର। କ ମହାକବି ଦେବବ୍ୟାସ ବାଲ୍ମୀକି କାଳିଦାସ ଗାଇଲେ ପବିତ୍ର କଣ୍ଠେ ତୋହରି ଗୁଣ। ତ ଏଠି ଆଇରେ ପଚାରିଛି ପ୍ରଶ୍ନ କେଉଁମାନଙ୍କୁ ମହାକବି ଆଖ୍ୟା ଦିଆଯାଇଛି। ତ ପିଲାମାନେ ମହାକବି ଆଖ୍ୟା କାହାକୁ ଦିଆଯାଇଛି ମହାକବି ହଉଛନ୍ତି ବେଦବ୍ୟାସ ଲେଖିବ ବେଦବ୍ୟାସ ବାଲ୍ମୀକି ଓ କାଳିଦାସଙ୍କୁ ଦିଆଯାଇଛି ନା ମହାକବି ଆଖ୍ୟା ଦିଆଯାଇଛି। ତାପରେ ଖ କେତେ କେତେ ପୁଣ୍ୟବତୀ କେତେ ପତିବ୍ରତା ସତୀ। ତ ଏଠି କେତେ ବୀର ନାରୀ କେତେ ବୀର ଜନନୀ ଏହି କବିତାଂଶରେ ବୀର ନାରୀ ବୋଲି କାହାକୁ କୁହାଯାଇଛି ଓ କାହିଁକି। ତ କାହାକୁ କୁହାଯାଇଛି ପିଲାମାନେ ଉତ୍ତର ଏଠାରେ ପଦ୍ମିନୀ ଏବଂ ଦୁର୍ଗାବତୀଙ୍କ ପରି ନାରୀମାନଙ୍କୁ ବୀର ନାରୀ କୁହାଯାଇଛି କାରଣ ସେମାନେ କେବଳ ଘର କୋଣରେ ସୀମିତ ନ ରହି ଦେଶର ସମ୍ମାନ ଏବଂ ମାତୃଭୂମିର ରକ୍ଷା ପାଇଁ ଶତ୍ରୁମାନଙ୍କ ବିରୋଧରେ ସାହସର ସହ ଲଢିଥିଲେ। ସେମାନଙ୍କର ଅସୀମ ଧୈର୍ଯ୍ୟ ଓ ବୀରତ୍ୱ ପାଇଁ ସେମାନଙ୍କୁ ଏହି ଆଖ୍ୟା ଦିଆଯାଇଛି। ଶବ୍ଦର ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ରୂପ କ ଯେପରି ଚରଣ ଅର୍ଥ କଣ ପଦ ହେଇପାରିବ ଭିନ୍ନ ରୂପ ପାଦ ମଧ୍ୟ ପୟର ମଧ୍ୟ। ସେଇଭଳି ନଦୀ ନଦୀର ଲେଖିବ ପିଲାମାନେ ନଈ ତଟିନୀ ଆଉ ତରଙ୍ଗିଣୀ। ତରଙ୍ଗିଣୀ
ଗିଣି ତାପରେ ଭୂମି ଭୂମିର ପିଲାମାନେ କଣ ହବ ଭୂମିର ହବ ଧରା ପୃଥିବୀ ଆଉ ଓ ମେଦିନୀ କଣ ମେଦିନୀ ତାପରେ ପିଲାମାନେ ଜନନୀ ଜନନୀର ତ ତୁମେ ମାନେ ଜାଣିଥିବ ଜନନୀର ହେଉଛି ମା ମାତା ମାତା ଆଉ କଣ ନା ଧାତ୍ରୀ ଆଉ ମଧ୍ୟ କଣ ଅଛି ତୁମେ ମତେ କମେଣ୍ଟ ରେ ଜଣେଇବ ତାପରେ ଦୁହିତା ଦୁହିତାର ଆଉ କଣ ଅଛି ଦୁହିତାର ହେଇପାରିବ ଝିଅ ଆଉ କଣ ହେଇପାରିବ କନ୍ୟା ବି ହେଇପାରିବ ଆଉ କଣ ତନୟା ବି ହେଇପାରିବ କଣ ତନୟା ହେଲା ତାପରେ ଆଗକୁ ଯିବା ଖ କବିତାରେ ବ୍ୟବହୃତ ଗିରିବର ଶବ୍ଦରେ ବର ଅର୍ଥ ଶ୍ରେଷ୍ଠ ତ ଗିରିବର ଅର୍ଥରେ ବର ହେଉଛି ଶ୍ରେଷ୍ଠ ଏଇ ଅର୍ଥକୁ ଦୃଷ୍ଟିରେ ରଖ ଏବଂ ଶବ୍ଦ ଶେଷରେ ବର ଲଗାଇ ନୂତନ ଶବ୍ଦ ଗଠନ କର ତ ଏଠି ବର ଲଗେଇକି ଆଉ ନୂତନ ଶବ୍ଦ ଗଠନ କରିବା ତ ପିଲାମାନେ କଣ ହେଇପାରିବ କବି ବର ଏଠି ଲେଖିବ କବି ବର ଆଉ କଣ ହେଇପାରିବ ମହାବର ମଧ୍ୟ ହେଇପାରିବ ମହାବର ଆଉ କଣ ହେଇପାରିବ ଋଷିବର ମଧ୍ୟ ହେଇପାରିବ ଆଉ କଣ ହେଇପାରିବ ଦେବବର ମଧ୍ୟ ହେଇପାରିବ ଦେବବର ଆଉ କଣ ହେଇପାରିବ ରାଜବର ମଧ୍ୟ ହେଇପାରିବ ରାଜବର ତ ଆଉ ଗୋଟେ କଣ ହେଇପାରିବ ପିଲାମାନେ ମତେ କୁହ ଆଉ ଗୋଟେ ହେଇପାରିବ ବୀରବର ବୀରବର ତ ଏଇଭଳି ଭାବରେ ବର ଲଗେଇକି କରିବ ତ ଆଉ କଣ ହେଇପାରିବ ମତେ କମେଣ୍ଟ ରେ ଜଣେଇବ ତାପରେ ଦେଖ କିଛି ଭିନ୍ନ କିଛି ସମାନ ତ ଦେଖ ନିମ୍ନଲିଖିତ ପଦକୁ ଧ୍ୟାନର ସହ ପଢ ଗାଇଲେ ପବିତ୍ର କଣ୍ଠେ ତୋହରି ଗୁଣ ଯେତେ ଜୁହି ଥିଲେ ମିଳେ ମାନବ ଗଣ ଗଣ ଓ ଗୁଣ ଶବ୍ଦ ଦ୍ୱୟରେ କେବଳ ଗୋଟିଏ ମାତ୍ରାର ଭିନ୍ନତା ଅଛି ଫଳରେ ତାର ଅର୍ଥ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ବଦଳି ଯାଉଛି ତ ତୁମେ ମାନେ ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ସହ ଦଳଗତ ଆଲୋଚନା କରି ଏହିପରି ଶବ୍ଦ ଗୁଡିକୁ ଖାତାରେ ଲେଖ ଯେପରି ବଣ ବଣି ବସ ବେଶ ତ ସେଇଭଳି କଣ ହବ ନା ଧନ ସମ୍ପତ୍ତି ଆଉ କଣ ହେଇପାରିବ ନା ହେଇପାରିବ ହର ଶିବ ଆଉ କଣ ହେଇପାରିବ ହରି ବିଷ୍ଣୁ ହେଲା ଏଇଭଳି ଭାବରେ ଲେଖିବ ଆଉ କଣ ହେଇପାରିବ ନା ସର ତୀର ସାରି ଶୁଆ ପକ୍ଷୀ ହେଲା ଏଇଭଳି ଭାବରେ ସବୁ ପ୍ରଶ୍ନ ଉତ୍ତର ଗୁଡିକ ଆଲୋଚନା କରିବ ଆଉ ଯଦି କୋଉଠି ଡାଉଟ ଥିବ ମତେ କମେଣ୍ଟ ରେ ନିଶ୍ଚିତ ଜଣେଇବ ତାହେଲେ ଭିଡିଓଟି କେମିତି ଲାଗିଲା ତ ପିଲାମାନେ ନୂଆ ବହି ଆସି ଯାଇଛି କିନ୍ତୁ ପାଠ ପ୍ରାୟ ଅଳ୍ପ କିଛି ବଦଳିଛି ଆଉ ସବୁ ବାକି ପୁରୁଣା ତ ଭଲ ଭାବରେ ପଢାପଢି କରିବ ଆଉ ବହି ଆସିନି ବହି ପ୍ରାୟ ମାସେ ଖଣ୍ଡେ ଲାଗିଯିବ ଆସିବା ପାଇଁ ଆଉ ମନ ଦେଇକି ପାଠ ପଢିବ ଏହାପରେ ତୁମମାନଙ୍କୁ କେଉଁ ବିଷୟର ପ୍ରଶ୍ନ ଉତ୍ତର ଦରକାର ମତେ ଜଣେଇବ କମେଣ୍ଟରେ ଜଣେଇଲେ ମୁଁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ତୁମମାନଙ୍କ ପାଇଁ ଭିଡିଓ ନେଇ ଆସିବି ତ ମୋ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ କରିବ ଲାଇକ୍ କରିବ ଆଉ ସେୟାର କରିବା ପାଇଁ ଜମାରୁ ଭୁଲିବନି ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ